या, या, प्रकाश, अरे, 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 ये, अरे, का होगे, काबर अतका हंसत हस? का खुशी होगे तोला गा? एक गिलास पानी लान रे। ओ, तोला पानी चाहिए? पानी उरक गे होही। हाँ, हाँ, हाँ। एक पाव मसाला में चल जाही। बने पूछता त आनी बानी के गोठियाथे बेईमान हा। का किथे जानथस? बता ना गा। धनिया पत्ती में। अच्छा। बरबट्टी। हाँ। अउ सुकसी दाई। ले ले देखे। ले ले तुमन छांट के निमार के। ए दाई, ले ले तुमन छांट के। अइसे बोलत हे। अरे सबरे सबरे ले हमर पारा मोहल्ला में रोज साग सब्जी बेचने वाली मन आथे। हाँ। त तोला करना का हे? मैं पिछले साल के कुमार नवरात्रि के प्रण करे रहेंव रे। काला भाई? मांस मछली बिल्कुल बंद। कुछ नहीं चले। काबर? काबर भैया? बॉयलर खाने से गुदू गुदू लगता है। भैया। इसलिए टोटल बंद। अरे तो बड़ा सुंदर के बात हे भैया। लेकिन ये माई लोगन हा। हाँ, हाँ, हाँ। सुकसी किहिस। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर आत्मा डोल गे बाबू। अरे बाप रे, मतलब तोर लालच लग गे? लग गे। अब कैसे करबे गा? एक काम कर। कैसे? कैसे किलो लगा हे, कैसे पाव लगा हे? हाँ, हाँ। पूछ के आ। अच्छा। 3-4 किलो नपाते हैं, भाठागांव म जाके पार्टी मनाते हैं। मनावत हो, वाह रे, वाह रे, बेईमान नहीं तो। कते ह सुकसी के पार्टी मनावत हो, ले देखे एकर दिमाग ला। ए, ओए। तोला अच्छी तरह पता है ना, हाँ। बचपन से मोर भाई मांस मटन नहीं खाय करके, मैं राधा स्वामी आदमी हों, ते मोला जाबर किथस। ते राधा स्वामी हस? मैं राधा स्वामी हों। राधा स्वामी हस, लेकिन पूरा हरामी हस। ए, ते ना ढंग से गोठिया करे कर, जैसने मन में आथे वैसने गोठियाथस। अच्छा सुन, हाँ। तोला खाना है तो जा पता करके आ जा। मैं जाए बर चल देतेंव भैया। का होगे? माई लोगन मन ला देखथों। का होगे? मोर हाथ गोड़ मन लत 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 कांपथे। या, या, या। अरे ये, एकर इलाज है मोर पास। हाँ। एक काम कर, ते हिम्मत करके जाबे, कुछ नहीं लगे तोला। ए सिकोसा म कोन सा मेडिकल में मिलथे टॉनिक हा? का हा? हिम्मत। मोर कर मिलथे, कोनो पूछिन बता देबे जा। हाँ, त मैं सिरप होही किथों। अरे, दवाई गोली नहीं कहों जी। हाँ। मैं कहाथों, ते दम लगा के जाबे, इसे कही। यानी कि पावर। Power, power, power. अरे, अरे, आदमी समझथस रे। मालूम नहीं है बेटा, कौन आदमी से बात करत। मालूम, मालूम। अरे, ये लड़का, ढंग से बात कर रे। या। त ते मोला काबर खींच? ये, धीरे बोल। त ऐसे कोई अरे, ये मालूम नहीं काकर से बात करत हस। बाहर जाके बात करो। ऐसे कोनो बात ला मैं थोड़ा अरे दूर हट के बात कर। मालूम नहीं कोन आदमी से बात करत हस। नहीं जानों भैया, चल ते खुद बता दे, ते कोन आदमी हस गा? अरे मैं सरेखा के महिला समिति वाली मन के गुंडा हूँ मैं। हाँ, एला हमर गांव के महिला समिति वाली दीदी मन गुंडा बना हे, गुंडा। ले देखे तुंहर गुंडा खाला दीदी हो ये दे। तो एक काम करते हाँ, वो तोर कोकटी वाला डंडा ल धर ले, अउ जा रात भर एती ओती गली मन में घूमत रहिबे। मैं जात हूँ। अच्छा। ते मोर 2 मिनट इंतजार कर। हाँ। मैं आधा घंटा में आत हूँ। ले ठीक है, जल्दी आबे। चल, जा। हाँ, हाँ, हाँ। ते ह कोन गाँव रहिथे? ये बाई। आई काय मोर भाई? करलई हे मोर दाई। ये बाई। आई काय भैया, काय गा? ए तुंहर एहे के किलो कैसे लगाए हो? आई काला कथस भैया? ए तुंहर ओकरे किलो कैसे लगाए हो? जो भी पूछना चाहत हस भैया, हाँ। साफ साफ नहीं गोठियास गा। तुंहर मछरी खुला के किलो कैसे लगाए हो कि आई, ते मोला जैसन वाली समझत हस ना? हाँ। मैं वैसन वाली नो गा। त कैसन वाली? मोर धनी। अच्छा, धनिया बोए त सबो में बीमारी लग गे। आई। एक काम कर। आई का काम हे? हमर गांव के सरपंच बड़े वाला पियर हे। हाँ। बोल त मंगवा देथों, काबर ओकर फोर्स भारी हे न गा। मैं वैसन बात ला नहीं कहा भैया। हाँ। मोर धनी, मोर पति, हाँ। मोर परमेश्वर परदेस गे ना, हाँ। तेला मैं चिल्लात गोहरात निकली हों गा। करलई दाई, तोर जोड़ी। हाँ भैया। तोर पति। हाँ गा। परमेश्वर। हाँ भैया। तोर स्वामी। हाँ गा। तोर घर वाला। आई का गा? एमे से एको झन नहीं हे वो। ये सब मिला के ना, हाँ। एक झन होथे गा। मतलब तोर घर वाला परदेस गे हे, नी आय? आई नी आय गा। ओकर उपाय हे मोर पास। का उपाय, बता ना गा? तोर घर वाला नी आय हे। नी आय भैया। ओकर आत ले डायरेक्ट मोला बना ले। मोला मार खवाबे थस रे लमगोड़वा। या। वाह रे, वाह रे, नाटकबाज। अभिने तो मोर सन वहाँ मेछरा मेछरा गोठियाल हे। अब का तकलीफ होगे त वहाँ बइठ के रोवत हे ले। ए प्रकाश। गिती गिती दाई, निंगी निंगी दाई। ये! का होगे भइया, काबर रोवत हस? अउ कते इसने रोवत होही ले बता, का होगे तोला बता? मोर सबो लोझम होगे रे। का होगे बताबे का? अइसे धरी। कइसे? इतना जोर से मारिस, मैं गिती गिती खो गेंव रे। मैं भदा भद देथों ना त आने वाला देवारी तक सुतबे रे बेईमान। सुरोती दिन उठा देबे ना। काबर? घर ला कोन लिपही? मोला काबर मारत होबे यार? आ त डायरेक्ट बताहूं त समझबे का? अच्छा, का होगे बता? ओ परेतिन बरोबर दिखत हे। हैं? जेकर पेट में बिच्छी चघे हे। ये? वो मोला मारे। तोला मार दिस? हाँ। हाँ, त काबर कुछु कहीं कहि दे हवे ओला जी? भगवान कसम, राम शब्द नहीं बोले। कुछ नहीं बोले हस? हाँ। त बिना मतलब के तोला मारही काबर जी? त वही चला त मैं सोचत हूँ। ले, बइठ के रोवत हे, अउ मैं सोचत हूँ कथे ले देखे। ये? हाँ। तोला मारने वाली होथे कोन? होथे कोन? काबर मारिस? चल। मैं बात करूँ। चल, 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 चल। चल। कोन जगह ला मारिस? इही हरे। ए हरे? हाँ। अच्छा, अब ते चिंता मत कर, मैं बात करत हूँ एकर से। ते चिंता कथस, मैं कहींच नहीं करों रे। ये दीदी। ऐ काय भइया, काय गा? मैं तोला किथों। हाँ। ते बिना मतलब के मोर साथी ला काबर मार देस कथों? ऐ ते काकर बात ल करथस ती हा गा? एती देखना, ए मोर संगवारी के बात करत हूँ। ये तो ये बेईमान की बात ल करथस ती हा गा। का हो गया? मैं हा एला केहेंव भइया। कइसे? कि मोर पति परमेश्वर परदेस गे। अच्छा, अच्छा, अच्छा। तेला मैं चिल्लात गोहरात निकले हूँ कहिके। ये तो बहुत सुंदर के बात है दीदी। ये चंडाल का कथे जानथस? कइसे? ओकर रात ले मोला बना ले कथे, बने के बात का? अरे बाप रे, वो इसने कहि दिस। वाह रे, वाह रे, ले देखे, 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 देखे। अउ माँ कसम यार, राम शब्द नहीं बोले हूँ कथे ले बता। अब अभी ये मोर संगवारी ल मार दे हे, अइसे कहि काते भारे ला उल्टा सीधा कते हूँ, त अभी कुट कुट ले महूँ ल मार खवा डारतिस। अभी तोर मजा बतात हूँ मैं ह। अरे ये। उधर रे, अरे पंडरू, बलात हे रे। ये। ए डहरा। हैं? कइसे? हैं? अइसने बात ह बनथे? बताओ कर हिम्मत कइसे होइस तोर हाथ में मोला हाथ लगाइस? अरे। मारने वाली होथे कोनो ह? तोला। कोन भेजिस मोला मारे बर? लेकिन कोन सियान के पावर बढ़ गे के प्रकाश से पंगा ले तैयार हो गयो हा? झक झकहा नहीं तो जानना सुनना वो फटाफट मारत हस। कइसे? जानथस कोई बात ला? बताबे त जानबो। या, ले देखे, ए प्रकाश, वो सुनत हस मोर भाई, हाँ। ए बिचारी जो है ना, ये दुनिया में बहुत बड़ी दुख लेके निकले हे गा। हाँ। एकर जोन घर वाला है ना, ओहर गांव चले गे हे मोर भाई, त ओला ओहर चिल्लात गोहरात निकले हे। अउ तोला अपन भाई समझ के अपन दुख तकलीफ ला बतावत हे, त ते ओकर दुख के मजाक उड़ावत हस। हैं? ओ कहत हे ना, मोर घर वाला नइ आहे भइया। हाँ। त ओकर आत ले ते मोला बना ले कबे जी। हाँ, त ओतका जो बात ला बोले हूँ का जी, कोन में से गलत बोले हूँ? ले देखे। भाई का करो, दुख ले हर देबे, कति बड़े बात हे, कइसे भौजी? हमन नइ जानन दुख हरे बर, ये जानथे, ये सारी दुनिया के दुख हरे ठेका ले हे ठेका। वाह रे, वाह रे, दुख हरे या, वो तक दे ले होइस ते मंच में लान के मोर अपमान कर डरेस। हाँ। चल मोर संगवारी के मैं चुपचाप सहि गेंव, त अभी ते ओ दीदी के अपमान करत हस। हैं? जानथस ओ कोन हे? कोन हे गा? जेकर ते अपमान करत हस ना, हाँ। वो साक्षात लक्ष्मी हे मोर भाई। हैं? कोई बात ला समझे करे कर, बताथों तब जानथस। गोबर दे लक्ष्मी। बोलो भारत माता की, पंडित जवाहरलाल नेहरू की, बोलो बूढ़ा देव की। अरे बूढ़ा देव वाला, ए डहरा, मैं तोर मारे परेशान हो गेंव प्रकाश। हैं? वो अतक देर के मैं तोला एक ठन बात ला बतावत हों, समझावत हों, त मैं तोला का वाला असन लागथों? हैं, ते लोहा टिप्पा वाला अस, मैं ह डौकी लइका वाला हूँ। हव, मैं लोहा टिप्पा वाला हूँ। ले देखे, सबेरे होही त निकल जाहूँ गली में चिल्लाए बर, "लोहा टिप्पा बदल लो", अइसे कहि चिल्लावत रहिहूँ। अउ केस के फुग्गा घलो देथन। हाँ, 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 देथन, देथन, देथन। अतका कन केस लाबे, अब्बड़ कन फुग्गा दूहूँ, तेला फुलो लेबे, वो गला म बांध के चल देबे साले डोला। बॉयलर पांख घलो चल। हाँ, हाँ, लानबे ना भर के। बेईमान नहीं तो। एती आ। ओए। प्रकाश, ओए। तोला कोई बात जल्दी समझ में नहीं आय मोर भाई। हैं। ते ओला जइसन लक्ष्मी समझत हस ना, अरे वइसे नहीं गा। तब गा? ये तो सुंदर बहु लक्ष्मी हे गा। हाँ, त रे तो कहा, मैं लोहा गोबर दे वाला होही कहा। ये सोच के घला गोठिया करे कर, जब तक तोला बात करे बर नहीं, अपन मुंह बंद करके रख। ले, दोनों झन गोठिया डारो रे, जी छुट्टा हो। ये दीदी। आई काय भैया, काय गा? ते का बात ला बतात रहे, मोला बता। अरे तो सुन गा। हाँ। धनी, धनी। हाँ दीदी, हाँ। परदेस ले। परदेस ले। परदेस ले कहा था मोर भाई। दिया, दिया। दिया कहा थे भैया, दिया। हाँ दीदी, हाँ। बार के। बार के रखे हो कहा थे मोर भाई। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।